खुशिया छोट गईल नियारा छोट गईल नियारा कैसे ये सोकर में छठी बरतिया जिया बड़ी घबराए जिया बड़ी घबरा छोट गईल नियारा सब कर बोल मुआ गईल अपना घर हो उन्हें कान बाटे तन को भोर के फिकीर हो सब कर बोल मुआ गईल अपना घर हो उन्हें कान बाटे तन को घर के फिकर हो के लेके आइए सोखिया सोची जिया घबराए छोट गईल नियारा सोची जिया घबराए साल रहोले तो रोहे खुशहाली निको नहीं लगोता यीशु के दिवाली साल रहोले तो रोहे खुशहाली निको नहीं लगोता यीशु के दिवाली नहीं कौनो भेजल तो चिठिया छोट गईल नियारा छोट गईल नियारा सोची जिया घबरा सोची जिया घबरा शोभे कीन लागिल अपन सुपलिया दौरा आज ले किनाइल नाम साठी के चौरा आज ले किनाइल नाम साठी के चौरा शोभे कीन लागिल अपन सुपलिया दौरा आज ले किनाइल नाम साठी के चौरा कैसे आसो भरब हम खुशिया छोट गईल दियारा छोट गईल दियारा सोची जिया घबरा सोची जिया घबरा छोट गईल नियारा
बिना सुपली दौरा कि कैसे जाइम घाट हो बिना उनका लगोता घरवा उदास हो बिना उनका लगोता घरवा उदास हो बिना सुपली दौरा के कैसे जाइम घाट हो बिना उनका लगोता घरवा उदास हो नहीं बात घर में रुपैया छठ गइल नियारा छठ गइल नियारा सोची जिया घबरा सोची जिया घबरा छठ गइल नियारा छठ गइल नियारा सोची जिया घबरा म्यूजिक डायरेक्टर विक्रम सराफ। रिकॉर्डिंग बाय विजय शर्मा। टाइटर विशाल रामलाल शेर होता रे घाट हो लागोता कि छुट्टी जाई यीशु पूजा पाठ हो लगोता कि छूट जाई यीशु पूजा पाठ हो टाइटर विशाल रामलाल शेर होता रे घाट हो लागोता कि छुट्टी जाई यीशु पूजा पाठ हो गवो तारा बिंदरिया दो गीतिया छोट गइल नियारा छोट गइल नियारा छोट गइल नियारा। जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो, डोकैला चौक।